हा। आपणो देवा नेम ले जायवा, नेम का घरेर भार लान मेलू। हाव नी। अन माटीरी गाडी चाबी भुलागी कर होटो आप। एकच। सपडगो होटो आप। हा। हा। अरे तम आबे ताई गेच कोणती काई केलागो? हा, बरं। एकण केलागो तमेन छोरा घरचे नी जाव। वा, वा। बाई केलागी काई कोनी केलागो, ओके वर्गणी करन दाळ आणायचं, हा। ओके रे केलागो, ई दाळेर पोता आपणे घरे मेल। कोनी, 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 अजिबात कोनी केलागो। हा। उंदूर दाळेर पोता वो कती मेले वठान ले जाव कर। हा। केर हाते दिदी हो? वरे हाते। हा। हा। जुमन केला, हा। देवाळ हुशार रच पण लेवाळ बी हुशार रच आहे। वा। करता निर्भय ठिकाणी पर केला। याडी आणि बापेर सेवा करावून गेला। याडी धरदी बाप। याडी धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे म। हाव। को याडी आणि बाप आपणे घरे म देव छ, वा। आणि आपण उनुर देवच छ, छ, छ। उनुर सेवा करा। हाव। याडी दीपक आणि बापेर दीपक। वा, वा। हाव, प्रभाती जर पग उपडे मामा तो चार धाम करे बरोबर आपण पुण्य वचते। वच, वच। हा। हाव नी। हम तो घणे धोका छा याडी बाप। हा। घणे धोका छा। जतरा काही महाराज लोक छ फुबा। हाव नी। ओतरा असे सेवा करच। याडी बाप झोका। हा। हमारे याडी बाप झोकाम छ। हा, ओंदुर आरामबाज रस। आरामबाज। हा। हा। हम राजा सोफा सेट। हा। हमार याडी बाप कोठाम थेट। थेट। उंदूर नेरी जाव से लेट। हा। से गोळचा काई करो जो सर केतु आहे ध्यान जर। हा। कारण वो याडी बापेर सेवा करा। वा, वा। काई वो याडी जन्म देवार आणि वो बाप दुनिया काय वाळो बाप जर करा ना। याडी धरती बाप। जन्म दिनी बाळेन दुःख वेदना भोगण। हो। सर्व तीर्थाची धुरे ते एक माता आणि पितु रे। पितु रे। वा, वा। याडी बापेन एरे सारू धन्यता दिने। हा। हो, याडी बापे सरीक देव छेनी। वा, वा। कारण वा। ऊ याडी जन्मेन लाई, हा। आणि बाप दुनिया दखाव रे। शाबास। हा, दिलीप राठोड, सरपंच रेवाळ हलवीरा, ए दुसामती।